जिं दकलय् न्हापां चाहिँ जानकारी ब्यूगु हिसाबं चाहिँ थ्व व्यवस्थापन समितिगु नीस्वंगु खः। थ्व नीस्वंबलय् पत्राचार गनं जूगु मदु। छाय्‌धाःसा पत्राचार यायेगु ई नाप मिले मजू, पत्राचार यायेगु समय नाप मिले मजूगुलिं एसएमएस पाखें न्हापा गथे खः अथे सुचं च्वयेगु खः। अथे सुचं नं छुं छुं पासापिन्त मथ्यं, उकिया लागि जिं क्षमा फ्वना। अले ग्रुप मेसेजय् जिं एकदमै क्लियर यायेमाः, थन राइसपिं नं दी। ग्रुप मेसेजय् चाहिँ मोबाइल अफ जुयाच्वंगु टाइमय् व मेसेज मवइ। अले थ्व कारणं थौं कम से कम अन खबर मजूपिं पासापिं नं थ्यनी धकाः नं थ्व नं धयागु जुल। 17 गते येँ महानगरपालिकाय् च्वनेगु ज्या जुल। हनेबहःम्ह मेयर साहेब, उपमेयर साहेब लिसें नीलकैं दाइपिं फुक्कं मुना। न्हापा गथे खः अथे नीलकैं दाइ संयोजकताय् व्यवस्थापन समिति जुल। वयां लिपा चाहिँ व समिति स्वने धुंकाः नेपाः बैंकेटय् दकलय् न्हापां बैठक च्वना। नेपाः बैंकेटय् बैठकय् च्वंबलय् चाहिँ छु छु जिम्मा सित सित बी धइगु खँय् चाहिँ जिम्मेवारी चाहिँ झीसं लःल्हाना। व जिम्मेवारी लःल्हाये धुंकाः चाहिँ मेगु मिटिङ धकाः धइगु चाहिँ झीसं रुट निरीक्षण धकाः रुट निरीक्षण याना। रुट निरीक्षण जनसेवा महानगरीय प्रहरीपिं जनसेवा जुल। वयां बाद चाहिँ दरबार मार्गपिं प्रहरी जुल, महानगरपालिकापिं दुजःपिं जुल, अथे अमितपिं जुल। लिसें चाहिँ महानगरपालिका हनुमानढोका दरबार क्षेत्रपिं झी उदय पसः कलः लिसें फुक्कं वना रुट निरीक्षण याना। रुट निरीक्षण याये धुंकाः धायेगु खः, म्हिगः जनसेवाय् नं छकः चाहिँ झी देश साहेबया नेतृत्वय् छगू मिटिङ च्वना। अन सुरक्षा सम्बन्धी गुलि नं खँ ल्हायेमाःगु खः, सुरक्षा व्यवस्था गुलि नं खँ ल्हायेमाःगु खः, अन चाहिँ खँ चाहिँ क्वचाःगु दु। लेकिन तयारी ल्याखं चाहिँ म्हिगः कि म्हिगः गणपतिं नं धयादीगु खः कि थ्व हरेक वर्ष, हरेक वर्ष यानाच्वनागु कारणं यानाः थुकिया अभ्यास सीके जूगु कारणं यानाः उलि थाकु थ्यंक चाहिँ मजुइधुंकल। छाय् न्ह्याबलें वया चिज खः यायेगु, इमित चाहिँ उत्कृष्ट रूपं बांलाकेगु, भचा चेन्ज यायेगु। गथे न्हापा झी महानगरपालिकाय् जनप्रतिनिधि मवःबलय् जनबहालय् मिटिङ च्वनीगु। आः येँ महानगरपालिका च्वना। वयां बाद झीसं न्हापा थथे चाहिँ जानकारी बीगु लागि, प्रेसयात नं जानकारी बीगु लागि झीसं च्वयेगु नं मयाना। थुगुसिं जिं स्वयाः नि गुलि बजे गन जात्रा जुइ, गन गन छु छु जुइ, थुकिया सु सु कमिटी आबद्ध दु, झीसं विकास याना। अथे डकुमेन्ट्री सवालय् धायेगु खःसा थन चाहिँ छिकपिन्सं स्यू युट्युब दु। झीसं चले यानाच्वनागु नेवाः युट्युब दु। व नेवाः युट्युबय् तयाबिल धाःसा थ्व जात्रा थथे थथे जुयाच्वंगु, थ्व जात्राया चाहिँ धार थ्व खः, थ्व जात्राय् थिपिं थिपिं चाहिँ पासापिं आबद्ध दु, छम्ह निम्ह छुटे जूसां धइगु चाहिँ क्लियर जुइ, न्हू जुइ। अले थप प्रस्ताव त मेगु नं थन जुइफु। थन चाहिँ नानी धयापिं वय्कःपिं झाःगु दु, वय्कःपिन्सं कुमारी रथ यात्रा चाहिँ नांचे याःबलय् सारी यानाच्वंगु। थुगुसी नं न्हापा नं झीसं खँ ल्हानागु खः, थुगुसी नं झीसं कुतः याये। मिस्त जक मखु, मिजंतय्सं नं साथ ब्यू, लास्टय् गय् यानाः ज्यू, न्हू प्रस्ताव कथं तये फइ छुं छुं चिज त। अय्‌जूगुलिं जिं स्वयेबलय् तयारीया बारे यक्व चाहिँ धयाच्वने म्वाःल धुंकल। विशेष चाहिँ स्वयाः नि राष्ट्रपति सवालय् छिकपिन्सं स्यू, जनबहालय् जात्राबलय् राष्ट्रपति वयेगु धाने धायेवसा परम्परा मदु। न्हापा जनबहालय् अन तये धुंकाः स्वेच्छा चाहिँ जुजु वइगु खः। जि अन हे थ्वयागु जुनि, 12-1 बजे जुजु वइगु खः। गाडी वइ, अन भचा च्वनी, वनी वइगु खः। झीसं चाहिँ स्वयाः चाहिँ आः चाहिँ राष्ट्रपति चाहिँ थन चाहिँ सर्वोच्च चाहिँ राष्ट्रपति जुइ धुंकाः कम से कम जनबहालय् जात्रा राष्ट्रपति वयेमाः धकाः झीसं चाहिँ आग्रह याना। व नं छगू कथं परम्परा जुल। व नं असनय् चाहिँ न्हापा चाहिँ छु धाःसा चाहिँ न्हापा चाहिँ वय्कः झायागु कारणं यानाः चाहिँ समस्या दुरु ला, इतः मिले यानाः आः वयाः चाहिँ 10 बजे जुइ धुंकाः व नं समस्या समाधान जुल। जनबहालय् जात्रा गुथि संस्थां नं गु परम्परागत रूपं यायेमाः व यायेमाः। जनबहालय् जात्राया गुथि अन्तर्गत यायेमाः, धर्म अन्तर्गत यायेमाः। तर थ्व जात्रायात ल्यंकातयेगु खःसा चाहिँ व्यवस्थापन समिति दय्काः झी हे स्थानीय मनूतय्सं जिम्मा कयाः झीसं आः गु ढंगं वनेगु उ ढंगं वनेमाः। मखुसा सम्भावना मदु। गुलिखय् मिसा ताःकेत जात्रायात व्यवस्थापन समिति छाय्? रहर जक खः ला? गथे जितः थन नवायेगु जक रहर दुने याःगु खः ला? वा नीलगाईतय्त मखु वास्तवय्। समय स्थिति कथं यक्व हे पाये धुंकल। इन्द्रजात्रा नं अथे हे खः। इन्द्रजात्राया व्यवस्थापन जुइ धुंकाः थन इन्द्रजात्रा व्यवस्थापनय् जि नं आबद्ध दु, छगू इलय् फुक्क पासापिं दु। तर ल्याय्म्हतय्त थी वने धुंकाः व जात्रा बेकसूर। थ्व हे मोडेल तोखा बिस्का जात्रा स्वयादिसँ। न्हापा उलिमछि लःपु जुइगु, आः कम जुयाच्वंगु। उकिं जुनि जू छाय् धायेबलय् जिं तयारी सम्बन्धी धइगु छु धायेबलय् न्हापा न्हापा द्यःसालय् तार हे मदु। झी बौबाज्या टाइमय् गन मदु। तार मदुसें तार चीकेमाःगु खँ हे मन्त। न्हापा फुटपाथ पिकाये चलन हे मदु। फुटपाथ गनं वल। न्हापा चाहिँ स्वयाः गुन्डागिरी जुयाः आः थें याःगु, झी थें याःगु टाइमय् 3-4 वर्ष न्ह्यः जुइ अय् मदु। दरबारय् जुइ अय् मदु। मेगु छु धकाः धायेबलय् थ्व जात्रा चाहिँ स्वयाः चाहिँ काठमाडौंलय् जनघनत्व बढे जुइकाः, जनसंख्या बढे जुइकाः स्वाभाविक रूपं थ्व जात्राया अग्राधिकार झी हे खः धकाः झी क्यने माःगु म्हसीके। थ्व जात्रा झीगु ल्हातय् पिहां वनाः धाःसा छु? थ्व जात्रा झीगु खः, खः, नेपाःयागु खः। स्वनिगःया तःधंगु जात्रा खः, येँयागु तःधंगु जात्रा खः, तर अग्राधिकार रूपं थ्व जात्राया चाहिँ गुलि नं व्यवस्थापन, गुलि नं ज्या व सु खः, झी खः। थ्व 11 वडा टोटल धाःसा झीगु आइडेन्टिटी दइ मखु। मेगु येँ महानगरपालिकाया जनप्रतिनिधि धकाः तयारी थ्व धाःसा थ्व जात्रा धात्थें धायेगु खःसा येँ महानगरपालिकां सकतां हे जिम्मा कायेमाः। मेयर साहेबपिं, उपमेयर साहेबपिं, वडापिं सकतां हे चाहिँ वय्कःपिन्सं जिम्मा कयाः झीत परेशान यायेमाः। थ्व स्थिति तक थ्यंकेगु लागि झीगु कुतः चाहिँ जुइमानि, अझ यायेमानि। चाहिँ नि थन येँय् ला दकलय् तःधंगु जात्रा, जनबहादुर जात्रा, इन्द्र जात्रा खः। मेमेगु मखु धाये मखु, तर मेगु चिचिचिचि त्वालय् त्वालय् जुइ। तर थुकिया चाहिँ छु धाःसा व्यवस्थापन दयेकेगु, थुकी गुलि नं यायेगु खः येँ महानगर। अय्‌जुयाः झी येँ महानगर बोर्ड हलय् वनागु। चाहिँ हल ला यक्व थासय् दु। थौं झीसं थन छाय् वया पर्यटन बोर्ड हलय्? थ्व सम्पदा लिसें पर्यटनया नं खँ खः। पर्यटकतय् धात्थें धायेगु खःसा चाहिँ, पर्यटन व्यवसाय धात्थें धायेगु खःसा इन्द्र जात्रा, जनबहादुर जात्रा तःधंगु खँ खः। झी पिहां वने विदेशय् ला मरु। अय्‌जूगुलिं झीसं थन छु बोर्ड याकः धकाः धाःबलय् नेपाल पर्यटन बोर्ड धइगु दुसा थन पर्यटन रूपं चाहिँ सम्पदाय् चाहिँ तःधंगु जात्रा, जनबहादुर जात्रा दु। अय्‌जूगुलिं जिपिं थन वये धकाः वइगु खः। मखुसा झी नेपाः बैंकयात वनी, झी मचाराजाजी दु, क्षेत्रपाटी वनी। थ्व छु धाःसा कम से कम झीसं व्यवस्थापन थें याना याये कि गः का कि नु धकाः धइगु खँ खः। आः जिं तयारीया बारे मधाये थन उमेशजी बाखं ब्वयादीगु दु, सु सु गय् गय् दु धकाः। उकी थप जक जिं धाये कि जस्तै थुगुसी चाहिँ म्यानेजमेन्ट आःतक याये मफुनि कि जिं उखुन्हु येँ महानगर बोर्ड हलय् धइगु छु धायेबलय् थ्व जात्रा येँया तःधंगु जात्रा जूगु कारणं यानाः छिमेकी महानगरपालिकां सःतेनु। येँ तःधंगु जात्रा जनबहादुर जात्रा खः, झासँ स्वः धकाः चाहिँ सःतेनु। थ्व अभ्यास झीसं व्यवस्थापन न्हापा याये। उबलय् कृष्ण गोपाल दाइ, तीर्थराम दाइ, रामवीर दाइ, सु सु वः। तर समस्या छु धकाः धायेबलय् जात्रा चाहिँ घर्र सालिले मनू नं मन्त, सुं नं मन्त। न्ह्यागु हे जूसां वय्कःपिं ला चाहिँ छु धाःसा चाहिँ जनप्रतिनिधि खः, सांसद खः, व टाइमय् सभासद खः। अय्‌जूगुलिं चाहिँ थ्व वर्षय् चाहिँ कुतः छु यानागु धायेबलय् चाहिँ त्रिचन्द्र कलेजय् दुने भ्वासि पहः मवय्क सुं नं राजा महाराजा सभाय् जूगु ढंग नं मखु। जनप्रतिनिधि ल्याखं वय्कःपिन्त जात्रा क्यनेगु कथं चाहिँ पःखानं क्वय् तक चाहिँ छगू मञ्च चाहिँ दय्काबी। अले सभासद, येँ महानगरपालिकाया प्रमुखपिं लिसें चाहिँ छु धाःसा चाहिँ छिमेकी वडा, छिमेकी महानगरपालिकाया चाहिँ मेयरपिन्त ब्वनेगु धकाः चाहिँ झीसं चाहिँ निर्णय याये धुन। त्रिचन्द्र कलेजय् उमेशजी जिपिं वनाः थाय् चाहिँ अन चाहिँ काये धुन, स्वीकृति पौ बिये धुंकल। आः मञ्च चाहिँ दय्केमाःगु बाकी दनि, खबर आःतक यानागु मदुनि। तर प्रयास खः। थ्व वर्षय् कम जुइ फु, थ्व वर्षय् येँपिं जक जुइ फु। छाय् यानागु धकाः धायेबलय् थ्व सम्पदा, थ्व जात्रायात ल्यंकेगु ज्या जनस्तर ला खः खः, तर नेतृत्वय् च्वंपिं, थन च्वंपिं सभासद, वडा अध्यक्ष, मेयर, उपमेयर, छिमेकी चाहिँ नगरपालिकाया मेयरपिं नं खः धकाः धइगु चाहिँ छगू चाहिँ लँ दय्केगु लागि झीसं थुगुसी न्हूकथं छगू व्यवस्थापन चाहिँ यानागु दु, तर व्यवस्थापन पूर्ण तयारी मजूनि, सम्भवतः थ्व धुंकाः चाहिँ ज्या चाहिँ जुइ। उकिं न्हू चिज छु ले धायेबलय् थ्व खः, जस्तै राष्ट्रपति जस्तै खः। अय्‌जूगुलिं जात्रायात छाय् यानाः चाहिँ तयारी याये धुंबलय् चाहिँ न्हू न्हू कथं वंसा का। मेगु जिं थन कन्टिन्युअस आर्थिक सवालय् दकलय् मध्ये हरेक चिज आर्थिक खँ जुइ। संस्था दय्की, संगठन दय्की, व हे आर्थिक चिजं बल्लाकेसा व हे आर्थिक चिजं स्यंकी। जनबहादुर जात्राया निंतिं आर्थिक धकाः धइगु गनं हे ध्यबा वइ मखु, जिं धाये धुन। येँ महानगरपालिकापाखें चाहिँ झीत चाहिँ थ्व चाहिँ बजेट व्यवस्था याःगु दु। न्हापा न्हापा ला चाहिँ पहिला दकलय् न्हापा झीत ला 25,000 सुरु जूगु खः। 25,000 नं जुइ ला धाल, झीसं धाये ध्यबा धाये सः नं मखु, 1 लाख जुल। आः 1 लाखं बढे जुयाः चाहिँ छु धाःसा चाहिँ जिं स्वये 3 लाख कि 4 लाख दां व्यवस्था जुल। व हे ध्यबाय् झीसं खर्च याःगु खः। आःतक जुयाच्वंगु दु। अले थुकिया चाहिँ अप्वः खर्च चाहिँ नि झीसं समापन धकाः याना। थ्व भ्वासि नं मखु, थ्व यया नं मखु, थ्व नियम खः। समापन टाइमय् कम से कम झी चाहिँ छु धाःसा चाहिँ थुलिमछि ज्या याःपिं हानं नापं च्वने। जनबहादुर जात्रा जक मखु, झीगु न्ह्यःने असंख्य चिज दनि, झी नापं वनेमाःगु चिज धकाः चाहिँ समापनया टाइमय् झीसं द्यः बीगु, अले चाहिँ प्रसार ग्रन्थ चाहिँ झीसं चाहिँ प्रसार ग्रन्थ याकेगु आदि खः। आः थुगुसी येँ महानगरपालिकां नं टी-सर्ट चाहिँ झीत ब्यूगु दु। आर्थिक रूपं चाहिँ ध्यबा मकाइनि, खय्‌त ला चाहिँ उदय दाइनं बजेटय् दु, बछिं यंकी धकाः धाः, ठिकै दु, काय् का धकाः धइगु दु। आर्थिक चिज चाहिँ क्लियर चाहिँ थन यानाबिया। यो राष्ट्रपति सभालय् 10 बजे खः, थन झायादीपिं फुक्क सदस्य खः। थ्व सदस्य धइगु पार्टी सदस्य मखु, छुं संगठनया सदस्य मखु, लुज खः। थौं नापं कन्हय् नापं ज्या याइपिं सदस्य खः। व सदस्यतय् धकाः चाहिँ झीसं थन चाहिँ सदस्यया पति थ्व कार्ड चाहिँ हइगु दु। मेगु चाहिँ प्रमुखपिनिगु कार्ड नं झीसं हइगु दु। प्रमुख धइगु चाहिँ या स्वयंसेवक स्वइ, सुनां सुनां स्वइच्वंगु दु, जनगणपति याना हइगु दु। छगू निगू छुटे जूगु खःसा हानं नं दय्के ज्यू, याना चाहिँ व्यवस्था यानागु दु। सुरक्षा सवालय् चाहिँ छु धाःसा चाहिँ झीसं धयाच्वनागु चाहिँ जनसेवा धाःगु जक जिं कनागु, थ्व तयारी अन्तर्गत खः। सुरक्षा सवालय्, प्रहरी प्रचालनया सवालय् झीसं छु धाःसा चाहिँ जात्राया टाइमय् सुनानं मनुखं यदि चाहिँ दुःख बिल वा दुःख बिल स्वल धकाः धाःसा चाहिँ वय्‌कःपिन्सं थःपिन्सं हे चाहिँ नियन्त्रण यायेगु सिबें अन भोलन्टियर दुपिं पासापिं मखु, दुजः धाःसा इत खबर यानादिसँ। ए बेटर जुइ, 1 नम्बर। 2 नम्बर, सुरक्षा सवालय् चाहिँ द्यःसालीया टाइमय् चाहिँ द्यःसालीपिं सुरु धायेबलय् दुजःपिं मखु। द्यः ला न्ह्याम्हं साः वइ। द्यःसालीया ला फुक्कसिया अधिकार दु। तर ठीक ढंगं द्यः साकेगु, ठीक ढंगं मिले यायेगु सिल थें धायेबलय् सदस्यतय्गु खः। अले मेपिं मनूतय्सं न्ह्यागु यानाः तःगु नं व सदस्य दुकाः गु च्वयेत खः, इमित चाहिँ थःया भाःपियाः चाहिँ प्रहरीं चाहिँ सहयोग काये, एकापसय् सहयोग याये धइगु चाहिँ वय्कलं सल्लाह चाहिँ बियागु दु। अथे रेड क्रसया सवालय् नं अथे खः। रेड क्रस साबिक न्हापा गथे खः अथे हे वय्कःपिनिगु एम्बुलेन्स चाहिँ दकलय् लास्टय् दइ। रेड क्रसया चाहिँ झी चाहिँ अमृत दाइनं जिम्मा काःगु दु। स्काउटया नं साबिक गथे खः अथे हे खः। द्यःसाली फुक्क टाइम चाहिँ झीसं चाहिँ हनुमान नगर छगू भाइ फुक्क टाइम 5-5 बजे, 5-5 बजे धकाः तयागु दु। व 5 बजे अर्थ छु धायेबलय् 5 बजे धाःगु झी थनि 1 घण्टा दुने झीसं मेन 6 बजे दु। गथे झीसं चाहिँ 4 बजे धकाः धया। 5 बजे झीसं 6 बजे धाः थें थ्व हे चाहिँ मानसिकता चाहिँ फुक्कं दय्केनु, अले विशेषतः नीलकाय दाइ 4 बजे धकाः फुक्क तयार हुल, 4 बजे चाहिँ फुक्क थ्यन हुल, 5 बजे झी न्ह्यायेमाः धइगु हिसाबं चाहिँ यानागु खः। मेगु सुरक्षाया लागि झीसं सुझाव ब्यूगु धकाः धयागु यक्व यक्व दु, गणपतिजीं नं धाःगु दु। मेगु चाहिँ लगमय् थ्यने धुंकाः कुमारी बिज्याइ। कुमारी अन मच्वंक व न्ह्याइ मखु। अले व झी फुक्क जात्रा सिधः थें जुइ व टाइमय्। स्वयं व्यक्तिगत रूपमा जितः नं थें थ्यनी, थें थ्यनी धाइ थें जुइ। अले न्ह्याबलें व कुमारी हइ टाइमय् अन चाहिँ सुरक्षा एकदमै अभाव दु। अय्जूगुलिं लगमय् गु थ्यनी, अन चाहिँ सुरक्षा व्यवस्था निर्माण दइगु। तयारी हे खँ खः। मेगु चाहिँ पताः छाइबलय् पताः चाहिँ काःवइपिं दु, उकी व्यवस्था मिले दइगु दु। मेगु चाहिँ थन गणपतिजी नं दी। थन फुक्कसिनं नमोया धकाः धइगु जूगु कारणं जिं थ्व खँ कनागु खः का। अले व मत चाहिँ स्वयाः चाहिँ न्ह्याबलें तार तयाः चाहिँ मत तयेमाः। इन्द्रजात्राय् चाहिँ तार तयाः ब्याट्री च्याकेगु मत याःगु दु। व गणपतिजीं चाहिँ जिम्मा काःगु दु। ब्याट्री हे चार्ज यानाः मत तयेगु लागि वल। मचां नं तार हिं मत ति, थ्व नं छगू चाहिँ जानकारी बिया। बाजाया सवालय् थन पञ्चजी जिं स्वयेबलय् न्हाचः तक नापं खः, थन झायादीगु मदु थें च्वं। वय्कलं सम्पूर्ण बाजं सम्बन्धी जिम्मा काःगु दु। अले बाजंया लागि धकाः हे टी-सर्ट चाहिँ महानगरपालिकां चाहिँ वय्कःपिन्त चाहिँ 400 वटा टी-सर्ट चाहिँ झीसं ब्यूगु दु। मेगु क्लब संघ संस्था थःथःगु दु, मच्छिन्द्र क्लबया थः हे ड्रेस दु, अथे चाहिँ गन्तक लगे दु, इमेज क्लब वय्कःपिनि थः हे दु, अथे चाहिँ थःथः हे दु। व बाहेक थुसी चाहिँ बाजं खलः जक खनेदय्क यानागु दु। अय्नं छुं छुं टी-सर्ट चाहिँ माःसा धकाः चाहिँ झीसं सुनिश्चित चाहिँ यानाच्वनागु दु। जिं जक यक्व खँ मतये, मेगु जिं खासै खँ तयेमाःगु मदु। खालि थ्व खः कि इनाप छु जुल धायेबलय् झी प्र्याक्टिकल खः कि मखु, झी धात्थें जिम्मेवारी खः कि मखु, झीसं जिम्मा काःगु ज्या चाहिँ धात्थें झी याइपिं खः कि मखु धइगु चिज चाहिँ कन्हय् जात्रा सुरु जुइत्यंगु दु। कन्हय् झीगु चाहिँ लगभग तःधंगु भाषा अग्नि परीक्षा धायेमाः, छगू भाषा छु धायेबलय् झीसं कयागु जिम्मा झीसं याये फु धकाः चाहिँ कन्हय् झीसं चाहिँ क्यनेगु चाहिँ जुइ। कन्हय् ला जनबहाद्यः चाहिँ असनय् बिज्याइ। राष्ट्रपति वइ टाइमय् सकसितं चाहिँ ब्याज ज्वनाः चाहिँ ब्याज चाहिँ अनिवार्य याये। गुबलें सिक्क समस्या फोन वइच्वनी, जितः मसःतू, जितः मसःतू धइगु चाहिँ न्ह्याबलें समस्या वइ। सःतू मसःतू आधार एसएमएस खः। कम से कम थन झाःपिं मनूत कन्हय् चाहिँ 9 बजे चाहिँ धायेमाल का, 9:30 बजे सुरु जुयाः ब्याज ज्वनाः राष्ट्रपति वइ टाइमय् कम से कम झीसं लसकुस याये। झीसं वय्कःयात सःतूगु खः, वय्कः दर्शनार्थ झासँ धकाः सःतूगु खः, लसकुस चाहिँ याये। आः जिं थुलि धाये धुंकाः चाहिँ थ्व प्रेसयात चाहिँ रिलिज धकाः चाहिँ फ्याक्समा याना मछ्वइनि। सम्भवतः जिं नेवाः पत्रकार पासापिं उलि 30-40 जनाया ग्रुप छ्वइगु खः, फुक्क मथ्यन। विभिन्न कारण जुइफु, थौंया दिं शुक्रबार मेथाय् नं जुइफु। वय्कःपिन्त नं मेलय् छ्वइबी। कारण छु ले धायेबलय् थ्व जात्रा थथे धकाः धाये धुंकी, अले हानं व हे खँ रिपिट जुइ। जिमिसं मसिल, गुलि बजे गन, अथे मजुइमा धकाः चाहिँ थुसी चाहिँ प्रेस वक्तव्य धाइसं, जानकारी धाइसं, सु सु दु, गय् गय् दु धकाः चाहिँ थ्व चाहिँ तयार यानागु दु। छिकपिन्त नं छपाः छपाः चाहिँ जिं थन न्ह्याम्हसां लःल्हायेगु चाहिँ लःल्हानाबी। जिं स्वयेबलय् तयारी लगभग थथे खः। थुकिया चाहिँ फुक्क जिम्मा कयादीपिं पासापिं दु। स्वयंसेवक नं दु, खट निर्माण नं दु, फुक्क फुक्क चिज जिं धायेबलय् एकदमै ताःहाकः जुइ। थुलि हे खँ खः कि थ्व टिम गु खः, सेतो मचानय् फुक्क जिम्मा कयाः टिम जुल। व टिमं थौंया मिति तक चाहिँ थःगु ज्या पूर्ण रूपं क्वचायेकेगु दु। कन्हय्‌निसें चाहिँ नि क्वचायेकेगु ज्याया परिणाम थथे खः धकाः झीसं स्वये दइ।